ई भी देखे के शुरू करली कि हमिन के जे पट्टा मिलत है तो कौन सिस्टम से मिलत है, हमिन बुझे के शुरू करली। सेकंड, लेकिन हमिन के बहुत ज्यादा दुख लगलक और हमिन के दुख भी लगलक और हमिन के गुस्सा भी आलक, हमिन आक्रोशित भी होली, आक्रोश भी होली हमिन बहुत ज्यादा। काले काले की लैंड जे जमीन कर मालिकाना अधिकार कर जे बात है से हमिन के लागी, हमिन के पूरा संस्कृति, हमिन के समाज जमीन से जुड़ल है, हमिन के इतिहास ही जमीन से जुड़ल है। लेकिन सरकार आज मतलब कि हमर से इतना घनौना घिनौना काम और हमिन से इतना घिनौना एगो खेल जे खेलो थे से है कि हमिन ई जे जगह और जमीन के जे मालिक है कि आज के हमिन के एगो रिफ्यूजी, एगो शरणार्थी बनाए कर लगे सरकार के एगो प्लानिंग चलत है। रोरे मन कि अगर विश्वास नहीं लागी होले, मोर जे कुछ पेपर्स मन भी आहे जेकर में मतलब कि साफ साफ लिखल है कि इठो कौन डिपार्टमेंट बेटले मिलत है। जैसन कि इठो एगो पेपर मोर जगह है, रोरे मन के मैं देखा रे चाहना कि के पेपर ई एक एगो पेपर, तो इकर में हमें साफ साफ हमें के देखे के मिले कि Land and Land Reform and Refugee Relief and Rehabilitation Department information। तो ई ई डिपार्टमेंट में हमें के मिलत है। तो कहीं ना कहीं हमें के बहुत ज्यादा डर है कि हमें के बहुत ज्यादा चिंतित है कि सरकार हमारे लिए का करत है, हमें सरकार से का मांगत है और सरकार हमें के का देवत है। हमें मांगी कि हमीन के जितना भी समुच्चय जो लैंड है, जितना समुच्चय हमीन के जमीन है, वो जमीन के हमीन के मालिकाना अधिकार लगी, वो जमीन के हमीन के जो खतियान हुई, जे हमीन के प्लॉट नंबर हुई, जे हमीन के पेपर्स पर मिले, वो हमीन के वो जमीन के लागे, जेकर से हमीन के आने वाला दिन में हमीन के केहू शरणार्थी ना कहो, हमीन के केहू मतलब कि जब चाहे तब हमीन के प्रताड़ना ना कर दो। तो ई चलते ही हमें जमीन के पट्टा और जमीन के अधिकार, जो मालिकाना अधिकार, उकर हमीन अधिकार मांगत ही। लेकिन सरकार शायद हमीन के आवाज सुने के शायद गलती करला कहब कि या फिर उकर मतलब कि अलग टाइप के कोनो प्लानिंग आहे, एगो बहुत बड़का प्लानिंग भी है। काले कि हमीन यहाँ हमीन के जेखने पट्टा कर घोषणा होला विधानसभा में, सेकर एक दिन 2 दिन बाद ही एगो बिल भी पास हो गलक, जे है के तोरे का the West Bengal Land Reform Amendment Bill 2023, bill number 4 2023। उकर में भी साफ साफ मतलब कि लिखल है कि जे जे खाली जगह जे है कि जहाँ मतलब कि प्लांटेशन नहीं होएला, वो जगह के लीज से फ्री कर देवल जाए। उके मतलब कि ई जे गैजेट, ई जे एगो अथी बिल है, एकर में साफ साफ लिखल है कि उके पर्पस का के पर्पस में देवल जाए, टाउनशिप के पर्पस में देवल जाए। तो हमें सरकार से और जितना भी राजनीतिक पार्टी, जे सत्ताधारी राजनीतिक पार्टी मन है ना, जेमन इस जमीन का अधिकार के ऊपर जे राजनीति करत हैं, वो मन से हमें ये सवाल करे के चाहिए कि रोरे मन जे ई जे 4 नंबर बिल है और ओकर बाद में जे 584 एकड़ जमीन जे सरकार मतलब कि उके अपन अथी में लेवत है और जे 5 डेसिमल वाला जे जमीन का पट्टा जे हमीन के मिलत है रिफ्यूजी के, तो इके जे सरकारी जे प्रतिनिधि मन आए, जे सत्ताधारी के पार्टी के जे प्रतिनिधि मन आए, उ मन इकर लेके काले कुछ नहीं कहते। हमीन जे सत्ताधारी पार्टी के जे हम के नेता मन के देखली, हमीन बहुत बार हमसे झूठ बोलल जाए, बहुत बार हमीन से खिलवाड़ करल जाए। एक बार हमीन के ई कहल गलक कि नहीं, तोहरे मन के चार सुंदरी योजना में तुमके घर मिली, तोहरे मन के पट्टा मिली, तोहरे मन सब कुछ करे सकबा। लेकिन जेखने हमीन आरटीआई करली, आरटीआई रिपोर्ट भी आए हमार जगह, जखने हमीन आरटीआई करली, हमें के संग दोस्ती मन, हमें के साथी संगठन मन जेखने कर लेके आरटीआई कर line, सेखने हमें के साफ साफ मालूम चलला कि उ तो कोनो भी जमीन का पट्टा ना लगे, उ तो कोनो भी जमीन का अधिकार ना लगे। लेकिन हमिन के बहुत ज्यादा दुख लागेला कि जे जे प्रतिनिधि मन के हमिन चुन के बैठा है उ जगह में, उ मन सरेआम पब्लिक के सामने झूठ बोलत हैं, सरेआम पब्लिक के बतात हैं कि नहीं, यहाँ जमीन का पट्टा मिली, यहाँ जमीन का मालिकाना अधिकार मिली। लेकिन वहाँ जे का का कंडीशन मिलत है चार सुंदरी योजना में, सेकंड लेके भी निकालते हैं। उसने ही एखन जे 5 डेसिमल लेके जे जमीन का पट्टा दे के बात करते थे, उकर भी का का कंडीशन राख के सरकार जे जमीन का पट्टा दो थे, उकर भी लेके कोनो बात नहीं करत हैं। वहाँ मतलब कि 14 49 ए, 49 धारा ए 1 ए के अथी के हिसाब से वहाँ मतलब कि अपन जमीन के स्थानांतर करे के नहीं सकबन, उके भी कोनो कहे के नहीं, मतलब कि हमें के जे नेता मन जे हैं, उ मन भी कोनो नहीं कहत हैं। उ जमीन के रोरे उके में कोनो कॉमर्शियल एक्टिविटीज करे के नहीं सकब, उके भी हमें के जे सत्तारूढ़ पार्टी मन आहे से मन कोनो नहीं कहत हैं। हमें उ जमीन के राइट के एगो जे लोन निकला सकब, या फिर बिजनेस लोन या फिर हाउस लोन या फिर कोनो भी लोन निकला सकब नहीं सकब, इके भी लेके हमें के जे पार्टी के आदमी मन आए या फिर हमें के सरकार के जो प्रतिनिधि मन आए, से मन कुछ नहीं कहत हैं। तो इकर से हमिन के साफ साफ पता चले कि हमिन के कहीं ना कहीं एगो अंधेरे में रखल जात है। और हिया के जे बेशकीमती जे जमीन, जे हिया के जे स्वर्ग जैसे जमीन जेके हमिन के पूर्वज मने अपन खून पसीना बहाय के इ जगह के बना लाइन, आज ओहे मन के ही आज हमिन के ही हमिन के आज हमिन के रिफ्यूजी कहल जाते। तो ये तो कितना शर्मनाक बात है कि और इस चीज के हमिन के जितना भी तराई डुअर्स में जितना भी सामाजिक संगठन मन आए, चाहे मन कोनो भी मुद्दा लेके, कोनो भी उद्देश्य लेके बने सके ना, लेकिन जब तक अपन घर, अपन जमीन, अपन संस्कृति, अपन समाज, अपन सोसाइटी, कल्चर अगर जब तक नहीं बचाई सकब हमिन तब तक लेकिन हमिन कुछ करे नहीं सकब। तो मर एहे रही। और रोरे जे क्वेश्चन पूछला कि हमिन काले विरोध करती, तो काले एहे चलते विरोध करती कि हमिन हिया कर मेन मालिक है कि हमिन के पूर्वज बने ई जगह ई जमीन के हमिन के पूर्वज बने बना है। और हमिन नहीं चाहे कि हमिन के सरकार इसन टाइप के प्रताड़ना करो, इसन टाइप के ठाको कि हमिन एगो शरणार्थी है कि हमिन से जे ये शरणार्थी टाइप के जे व्यवहार करते सरकार, हमिन के जे ई बनाल जमीन के सरकार तो बिना पूछले बिना कोनो करले जे पूंजीपति मन के देवते, इकर विरोध में आई हमिन। अगर सरकार अगर सच में हमिन के हित के बारे में कोनो सोचेला तो सही तरीका से हमिन के पट्टा दो। 5 डेसिमल काले केको 10 डेसिमल हो सकेला, केको 1 बीघा हो सकेला, केको 10 बीघा भी हो सकेला, केको ऊपर से बगरा भी हो सकेला, कमती भी हो सकेला। तो उ हिसाब से दो, जेकर जितना जमीन है, जेके जितना जमीन पाए कर अधिकार है उके उतना ही जमीन दो, ऊपर से बगरा भी ना दो, ऊपर से कमती भी ना दो। लेकिन ये जे शरणार्थी के जे हमिन के जे अपमान करे के जे सरकार के जे प्रयोजना है इके हमिन घोर विरोध करीला। और मैं आशा भी रखन कि जितना भी सामाजिक संगठन मन इके घोर विरोधी कर। अच्छा, रौरे कहते जे कि 5 डेसिमल देवल जाते और लेकिन जे तृणमूल कर जे नेता मना है उ मने डुअर्स कर नेता मने उ मने कहीं कहीं जाए के प्रचार भी करता है कि नहीं जे 5 डेसिमल है के उ गलत है के 0.25 एकड़ जमीन देवल जाते है के। तो ये विषय में रौरे का कहे चाहिए? मोर जगह देखा मैं मतलब कि इसमें बात तो ना लाए कि मैं सरकार का आदमी हो या फिर कोनो पार्टी का आदमी हो। हमिन के सरकारी नोटिफिकेशन, सरकारी गैजेट और जे पेपर्स मन जे हमिन के मिलत है तेकर से ही हमिन मतलब की बात करत थी। तो मोर जगह एगो पेपर आए इठो लंका पड़ा चा बगान करे के जे मजदूर के मैं नाम के नहीं चाहो ना, लेकिन हमिन के पेपर मिले जेकर में हिया हमिन के साफ साफ हमिन के लिखल है कि 0.05 एकड़, 0.05 एकड़ होने कितना होते, जाहिर सी बात है कि 5 डेसिमल। हाँ, दूसरा बात जे हमें मतलब कि इतो सरकारी मतलब कि इके बाकायदा डीएम डीएम रहे उ जगह बाकायदा उ जगह जे बड़े बड़े जे नेता मन आए हमिन के डुअर्स के से नेता मन रहे, सत्ताधारी पार्टी के नेता मन, उ मन कर हाथ से पेपर तो बाटल जाहे। तो मोय मोय अपन मतलब कि अपन स्वार्थ के लगन हो सकला मोय झूठ बोले सकन, मोय आदमी के गुमराह करे के लगन हो सकला मोय झूठ बोले सकन, लेकिन ये पेपर तो झूठ नहीं बोलते नहीं, ये तो सरकारी पेपर है कि तो मतलब कि उतना भीड़ में जनता के सामने के देवल जाए तो ये तो झूठ नहीं बोले नहीं। Are अगर पेपर आए हमारे जगह जे वेस्ट बंगाल का कहना बांग्लार भूमि, बांग्लार भूमि के एगो हमें जगह पेपर आए तो रोरेमन यहाँ दे सकला ये के पेपर, ये पेपर है के। तो इकर में भी इतो है के तो तोरे कर जोरबोंग जोर बांग्लो अति थाना पड़ाला वहाँ कर है के। तो यहाँ भी देखल जाए कि हमें के 5 डेसिमल जमीन मिले, 5 डेसिमल एक जन के मिले, एक जन के 3 डेसिमल मिले, वहाँ मोटा मोटी 8 डेसिमल करके जमीन देवल जाए। तो अगर हमें अगर झूठ बोलो थी भले प्रूफ करो खोले मतलब कि बोले ठीक है कि नहीं, अगर अगर मतलब कि बकरा दो थे मतलब कि 10 डेसिमल दो थे, 20 डेसिमल दो थे, तो ये तो हमें खुशी कर बात है कि तो उकर लगी एगो प्रॉपर एगो गैजेट निकला सरकार, एगो प्रॉपर एगो सिस्टम में जाओ जे जेकर से हमें के मतलब के पट्टा मिली। हमें अगर नहीं बुझे सकती, अगर दूसरा अगर मतलब कि जनता मन बाकी आदमी मन अगर बुझे नहीं सकते हैं, आदिवासी मन बुझे नहीं सकते हैं, नेपाली मन बुझे नहीं सकते हैं, श्रमिक मन बुझे नहीं सकते, तो एगो प्रॉपर एगो पेश में पेश करके बताया एगो सरकारी गैजेट निकला बुझाओ खाली कि बुझा करो के काम है, लेकिन वो तो नहीं करो थे नहीं करो। और जाहिर सी बात है कि जब इस टाइप का रवैया करबे तो हमें तो सवाल तो करबे करब नहीं। इकर आगे भी तो कही रहे कि अति चार सुंदरी योजना का जेखने मतलब कि घर घर जाए जाए के जे बगान बगान जाए जाए के पूरा प्रचार मन कर लें तो हम इनकर मतलब कि नेता मने कि हाँ यहाँ जमीन का पट्टा मिली, मालिकाना अधिकार मिली, हमें के बहुत बड़का घर है के ई है के ऊ है के, लेकिन का होवेला जेखन रोरे मन जेखने जाए के देखबा चार सुंदरी योजना के 2 ठो घर कर 1 ठो टंकी आए, मतलब कि 2 ठो घर कर दू ठो बाथरूम कर एक ठो टैंकी आए। तो मतलब ई तो खाली छोटे जबर को बात है, लेकिन इके हमें के सोचे के पड़ी कि सरकार हमारे के बारे में का सोचेला। मतलब इतना इतना चीप, मतलब कि इतना, और हमिन के इतना कम स्तर में हमके सोचेला सरकार, इतना निम्न स्तर में सोचेला कि दू ठो घर कर बाथरूम कर एक ठो टैंकी बनाए के देवेला हमिन के सरकार। तो ई ठो सरकार सरासर हमें कह देते कि तुहिन यह लायक ही है क्या, तुहिन के लायक का है के, तुहिन के स्टेटस का है के, तुहिन कौन लेवल में यहाँ से तो सरकार हमिन के बार बार उंगली दिखाई दिखाई के हमिन के बताते। लेकिन हमिन के रिया कर जो नेता मनाए से मन, लेकिन आइक लिम के कान के बंद करके मुंह में पट्टे लगाए के जैसे ऊपर से ऑर्डर आवत है उसने ही कहा थे। अगर सच में अगर बगैर जमीन मिलत है तो हमिन के वही टाइप के पेपर दे, 5 डेसिमल जमीन के पेपर हमिन के काले दो दे, बोले हमें के 16 डेसिमल मिलत है तो 16 डेसिमल दो, 10 डेसिमल मिलत है तो 10 डेसिमल के दो, तो 5 डेसिमल दे के हमें आपत्ति है वो 5 डेसिमल के ऊपर आपत्ति है। रोरे के जे आपत्ति है 5 डेसिमल के ऊपर कि 5 डेसिमल ना मिलो 5 डेसिमल से काले काले कि केकरो केकरो हो सकेला बहुत ज्यादा जमीन है तो मन का कर रहे हैं, एहे कहे चाहिए हम हमने ये हां कहू रोरे कहू। हां हमने यह कहे चाहते कि हमें सिर्फ 5 डेसिमल नहीं, हमें और भी बहुत सारा चीज कर मतलब कि जे सरकारी जे अथी मन आए सेकर अगेंस्ट में, जैसे कि फर्स्ट जे हमें आई कि हमें के 5 डेसिमल नहीं मिले चाहिए, हमें के जितना हमें के जमीन आए चाहे तो 1 बीघा हो चाहे 5 डेसिमल हो चाहे 10 डेसिमल कितना भी, हमें के जितना समूचे जमीन आए जे मोर दखल में आए, जे मोर बहुत मतलब कि मोर फैमिली जेकर में बहुत दिन से रहते आवत है 1834-35 से हम इनके यहाँ लेके आवल जाए सेखन से रहते आवत है, वो पूरा का पूरा जमीन के मालिकाना अधिकार हम इनके मिला फर्स्ट। सेकेंड है कि सरकार तो हम इनके रिफ्यूजी बनाकर हम इनके कोशिश करते सरकार हम इनके कि हम इन रिफ्यूजी है कि तो वही हिसाब से हम इनके मतलब कि लैंड पट्टा देवल जाते। तो सरकार पहले इके क्लियर करो कि सरकार के हमें बता दे चाहे कि हमें रिफ्यूजी ना लगे। अगर आज अगर 2023 में आए के अगर हमें के रिफ्यूजी अगर सरकार अगर बनाए दी तो हमें के इतिहास कहाँ रह गया, हमें मतलब कि होले हमें के हिस्ट्री कहाँ है के मतलब कि 1834-35 से का हमें मतलब कि रिफ्यूजी हिसाब से हमें जियो थी, और रिफ्यूजी अगर कहा थे हमें के तो हमें कौन हिसाब से रिफ्यूजी है। तो सरकार हमें के ये भी बता दो कि हमें कौन देश से आए, हमें कौन मतलब कि कौन कंट्री के हमें मतलब कि निवासी है के हुआ से हमें भाग के यहाँ आए। अगर झारखंड से अगर तो झारखंड तो यह मतलब कि यह देश कर ही भाग है तो हमें रिफ्यूजी कहानी कहाल गई ये है कि। तीसरा जे जे चीज है कि जे बिल नंबर 4 जे मतलब कि सरकार जे पास करलक उकर लेके हमें कहे चाहिए कि हाल काले के हमें देख चुकी जे तराई में जे टाउनशिप मन जे बनलक एक एक ठो बगान मन के मतलब के उखड़ाई के फेंक दिवल गेलक, हुआ कर मजदूर मन के हुआ कर आदिवासी मन के गोरखाली मन के फेंक दिवल गेलक रास्ता घाट में। आज भी हुआ कर आदिवासी मने हुआ कर गोरखाली मने हुआ कर चाय मजदूर मने एखन भी रास्ता किनारे रह के मजबूर है, मुझे काम नहीं है। सरकार तो कहलक कि नहीं तुहिन के रोजगार मिली, तुहिन के बहुत सारा काम मिली यहाँ से, लेकिन आज तोरे देखा चांदमुनी बगान एगो उतना अच्छा बगान, उसके बाद में दागापुर है, उसके बाद में उन्हें माटी गड़ा पूरा का पूरा खत्म हो जाता है, बहुत सारा बगान जेके मतलब कि उखड़ाई के एखन वह टाउनशिप बनल जाए। तो हुआ हमिन का आदमी का काम करत है, हुआ हमिन के जे चा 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 बगान के आदमी मन जे अपन जमीन के दिलन अपन रोजगार के साधन के जेखन उमन हुआ दिलन तो सेखन उमन के का काम मिलल, उमन के का काम ओहे खाली जे स्वीपर के काम मिलत है, केओ पायखाना सफा करत हन, केओ बाथरूम सफा करत हन, केओ पाका पोछत हन। तो ई जे मतलब कि सरकार में घड़ी घड़ी कहत है सरकार हमिन के ई बताए चाहते कि तुहिन कौन चीज के डिजर्व करेला, तुहिन कर औकात का है के से तो सरकार हमिन के घड़ी घड़ी बताए कर खुद मतलब कि चेष्टा करत है, लेकिन हमिन अपन आँख कान के बंद कर दिया और हमिन मतलब कि नहीं देखते है सरकार हमिन से का करे चाहत। मोके कोनो भी राजनीतिक पार्टी से कोनो भी कोनो पर्सनली दुश्मनी नहीं है, लेकिन आज में ई भी के चाहना कि जे दिन ई जे टी टूरिज्म मन पास हो जाए, जेखाने ई बिल तो पास हो जाए, जेखाने ई सब लागू होवे शुरू होवे नहीं, सेखाने हमिन के नेता एमएलए एमपी मंत्री केकरो भी घर में नहीं बाजे, वो मन के घर भी तो खतरा में है, वो मन के भी तो इके एक बार ने बुझे भाई आज आई जगह पावर में यहाँ से चलते तोहरे मन के कुछ कहने जाते, लेकिन जेखन तोहरे पावर में नहीं रहा बस एखने का तो हमिन के ई चीज भी बुझे गए। हमिन के हम ई जे लड़ाई है के जे हमिन कहत है कि हमिन के 5 डिसमिल नहीं लगी, हमके पूरा जमीन लगी, ये 4 नंबर बिल के जे हमिन विरोध करत थी, रिफ्यूजी के जे हमिन के अथी करत से विरोध करत थी, चार सुंदरी योजना के जे विरोध करत थी, ई तो खाली हमिन ले नहीं करत थी, सब पर लाइन करत थी और सबके के अकेले खड़ा भी होई। अच्छा, ज्यादा समय नहीं लेते हुए रौरे से एक आखिरी बात जाने के लिए चाहिए कि रौरे कर जे उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर जे संगठन के चलाते आही रहे कई सालों से, तो खास मकसद का है उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का इसने ही सरकार का हर एक प्रोजेक्ट के विरोध करे या कुछ भी प्रोजेक्ट देवत है हल विरोध करे मकसद है या का मकसद है, ये रोड मैप का है रहेगा? हमें कर संगठन कर हमें इस संगठन का बना ही 2020 में, आज 2023 हो गया, 3 साल लगभग हमें कर होए कला है। रोरे अगर हमें का संगठन के एक्टिविटीज मन के अगर मतलब कि नजदीक से देख हाल रोरे बहुत ही अच्छी तरीका से जाने सकन और भी बहुत सारा आदमी मन जाने सकन। हमार जो मेन उद्देश्य है से कि यहाँ के जे आदमी मन आए, जे तराई टूअर्स पहाड़ के जे आदमी मन आए, चा श्रमिक मन आए, आदिवासी, गोरखाली और भी नाना प्रकार के जनजाति मन आए, उमन के असल उमन के मालिकाना अधिकार उमन के मिलो। हमें यहाँ देख ले मिले कि उत्तर बंगाल के कहीं ना कहीं बहुत ज्यादा वंचित करल जाएला। यहाँ कर युवा मन के रोजगार के लगे कोनो संसाधन नहीं के, उ मन के संसाधन कर यहाँ मतलब की व्यवस्था हो, लेकिन उकर ले सबसे पहले हमें के जमीन के मालिकाना अधिकार ले। उकर बाद हमें के जे यहाँ का मोर आई यहाँ का मतलब कि तराई टूवर्ड्स और पहाड़ के बात करें तो ज्यादातर रोजगार हमें के चा बागान से ही हमें के मिलत है। तो चा बागान जे इतना बड़का जे इंडस्ट्री है उकर में हमें के बहुत सारा जगह में हमें मतलब कि बातचीत मन भी करे ना हमें के बहुत सारा आदमी मने कि रेलवे के बाद सबसे बड़का इंडस्ट्री शायद यह चा बागान ही है के। तो इतना बड़का एगो इंडस्ट्री है के तो उकर में एटलीस्ट आदमी मन के जे न्यूनतम जिंदगी जिए कर लगिन एगो न्यूनतम हजरा मन के मिलो, ताकि यहाँ कर युवा युवती मन अच्छा से पढ़ाई लिखाई करे सकबैन, अच्छा से अपन स्वास्थ्य व्यवस्था कर लगिन करे सकबैन, अपन छुआ पुता मन के अच्छा भविष्य मन के अच्छा करे सकबैन। तीसरा है कि जे उत्तर बंगाल कर जे एरिया है इके कहीं ना कहीं शिक्षा से, स्वास्थ्य से और जॉब अपॉर्चुनिटी से बहुत ज़्यादा वंचित करल जाए। हमें के मेन उद्देश्य यह है कि यहाँ का आदमी मन के रोजगार मिलो, यहाँ के आदमी मन के अधिकार मिलो, यहाँ का आदमी मन जेके आज तक ले जे मतलब कि जे अंधेरे में राख के उमन के ऊपर जे राजनीति होते, ये राजनीति तो बंद हो। राजनीति एगो गणतांत्रिक राष्ट्र कर एगो गणतांत्रिक देश कर राजनीति एगो बहुत बड़का अंश होएला, लेकिन वो राजनीति आदमी के भलाई के लोग लेकिन हो, आदमी के विकास कर लगिन हो। आज भी रोरे जेखाने यहाँ का जे चा बागान का आदमी माने जेखाने टाउन लाइन जाए ना, कोनो कोनो शहर मन में जाए ना, होले दूरिया से ही देख के चिन्ह देन कि वो आदमी कहाँ से आए थे। तो इठो कहीं ना कहीं एखन जे गुलामी के जे निशानी है के सेठो, लेकिन एखन और भी ज्यादा झलक के आवत है हमिन के दूसरा दूसरा जगह में जेखन हमिन जाते। हमिन जेखन सिलीगुड़ी जाइला दुकानदार मन एक बार हमिन बात करे ना, हमिन के चा बागान के आदमी मने होले उमन उ बात करा से ही जान जाए ना कि ये आदमी मन कहाँ से आए और इमन का स्टेटस का है कि इमन का मतलब कि कितना इमन के हमिन लुटे सको। उमन साफ साफ कह दें कि इमन तो बगान करे। तो एगो गुलामी के जो निशानी है से तो एखन भी हमिन के चेहरा में, हमिन के बॉडी स्ट्रक्चर में, हमिन के पूरा का पूरा जे हमिन के जो बॉडी के जो स्ट्रक्चर है सेकर में हमिन के दिसेल। तो इठो कितना मन कर वो मैटर एक अलग अलग में जाएला, वो मैटर अलग तरह से जाएगा। लेकिन जे जमीन कर जे पट्टा कर मुद्दा है, विशेष 5 डेसिमल देवे कर बाद जे नोटिफिकेशन में भी गैजेट में अभी एक जारी किए हैं, तो ये मुद्दा के लेके सरकार से रोरे का के चाहिला और डुअर्स तराई कर जनता से का के चाहिला छोटका समय में ये बात के बताई के हमरे मने आगे बढ़ब। तो छोटका समय है रोरे के पास में कि सरकार से का अपील है ये विषय के लेके और डुअर्स का जनता का के चाहिए। हमें के सरकार से यह अपील है, विनती है, प्रार्थना है, हमें गुहार लायक चाहिए हमें के जो सरकार है पश्चिम बंगाल सरकार कि हमें के भी मतलब कि एगो मान सम्मान इज्जत है, हमें के भी एगो इतिहास है, हमें के भी संस्कृति है, उकर जे आवाज है से के सरकार तो सुनो। हमें के रिफ्यूजी हमें के ना कहो, हमें के जे एक्चुअल जे हमें के जमीन का अधिकार हमें के पावे के जे एक्चुअल जे हमें पावे सको से के हमें के दो, चाहे मोर 5 डेसिमल ही रहो या फिर हमें के 10 डेसिमल रहो, हमें के सम्मान पूर्वक हमें के जमीन के अधिकार हमें के मिलो, सम्मान पूर्वक हमें के एगो हजरा मिलो, हमें के जे चा मजदूर मना है जे चा बागान में काम करत है उनके एगो सम्मान पूर्वक हजरा मिलो। एखन जे बीड़ी बनाए वाला के भी एगो मिनिमम वेजेस जखने मिलत है, सिगरेट बनाए वाला के भी एगो मिनिमम वेजेस मिलत है। तो चा बागान तो कोनो केकरो खती तो नहीं करे, सबके के ही बिहाने उठते साथ ही चा के खोजे ना आदमी ने। तो इतना सुंदर इतना अच्छा इंडस्ट्री के सरकार डूबे ना दो और यहाँ कर जे यहाँ कर श्रमिक मन है उमन के गुलाम ना सोचो, उमन के रिफ्यूजी ना सोचो, उमन के एटलीस्ट एगो सम्मान पूर्वक जिंदगी जिए कर लगिन एगो मिनिमम वेजेस दो, सम्मान पूर्वक जिंदगी जिए कर लगिन उमन के एक्चुअल मालिकाना अधिकार दो, उमन के हमिन के रिफ्यूजी ना कहो कि तो हमिन के मान सम्मान में भी लागेला, हमिन के इतिहास के ठेस पहुंचत है। तो हमिन यह चाहिए कि सरकार से कि हमिन के मतलब कि मान सम्मान के रूप में हमिन के जमीन का अधिकार दो, मिनिमम वेजेस दो। और तराई डुअर्स के जितना भी हमिन के सामाजिक संगठन मन आए, जितना भी सामाजिक कार्यकर्ता मन आए, बुद्धिजीवी मन आए, वो मन से मोर यह मतलब कि अनुरोध रही, विनती प्रार्थना रही कि हमिन के शायद हो सकेला कि उद्देश्य अलग अलग हो सकेला, हमिन के मतभेद भी शायद मतलब कि एक दूसरे संगठन से शायद हो सकेला, लेकिन हमिन के मेन जे उद्देश्य जे हो चाहिए उठो हमिन के आदमी मन कर उत्थान, उमन कर जे विकास है, उमन कर भविष्य कर सुरक्षा, वह चीज मनी हो चाहिए। तो ये जे 5 डेसिमल जमीन जे दो थे से क्या अगर हमें आईक्रीम के अगर ले लो थी भले आने वाला दिन में, लेकिन हमिन के पूरा का पूरा इतिहास हमिन के बदल देवल जाए। 2023 से ही हमिन के इतिहास एखने लिखल जाए कि ई मने रिफ्यूजी रहन, ई मन शरणार्थी रहन। तो हो सकेला कि आने वाला 10 साल में शायद हमिन के यहाँ से भगवाई भी देवन, हमिन की यहाँ से कुदाई भी देवन। तो हमिन के सोचे पड़ी जितना भी सामाजिक संगठन में नाला मन आहिन कि हमिन के अपन स्वार्थ के लगन कुछ करे के या फिर समाज के स्वार्थ के लगन करे के, समाज के भलाई के लगन करे के। अगर सच में अगर समाज के भलाई के लगन करे के अगर हमिन आगे आवत थी बोले, लेकिन हमिन के आगे आके लड़ाई करे पड़ी, एक दूसरे से हमिन के मतभेद खत्म करके हमिन के सब के एक मंच में आए पड़ी। और हमें आह्वान जनाला जितना भी तराई डुअर्स कर पहाड़ के जितना भी संगठन बनाए, सामाजिक कार्यकर्ता बनाए, सबके हमें एक जगह आवेला, एक जगह आके के हमें लड़ाई करेला। ठीक है, धन्यवाद हमरे के साथ में जुड़े कर लागिन और हमरे के साथ में जुड़ल रहा है उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर अध्यक्ष कृष्ण खड़िया जी, साथ ही अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर रिप्रेजेंटेटिव बबलू माझी जी भी उपस्थित रहा है। तो इसने ही और भी काफी सारा चर्चा है जो डुअर्स तराई कर विषय के लेके काफी सारा बात मन है जे कि डेवलपमेंट कर और कई सारा मुद्दा मन है। इन सारे मुद्दाओं मन के लेके रोरे मन के पास में हमरे मने राखे चाहिला, ये सब विषय के रूप में चर्चा करे चाहिला। तो इसने ही प्राइम शादी में रोरे बनल रहो ताकि आने वाला दिन में और भी हमरे मने काफी सारा चर्चा मन करे के। ठीक है, सबके जोहार।